देखें जी, आप पाकिस्तान पीपल्स पार्टी को या बिलावल भुट्टो जरदारी साहब को इतना कमज़ोर ना समझें कि हम यहाँ बैठे एहतजाज करेंगे और हम किसी चीज़ को रद्द कर देंगे और किसी वफाकी हुकूमत में इतनी ताकत हो कि वो कनाल जो है उसके बावजूद भी बनाएं। ये हो नहीं सकता। कालाबाग डैम जिस तरह से हमने आउट कर दिया था, उसी तरह से हमने ऑलरेडी 6 कनाल को आउट कर दिया है। जिन्होंने बजट रखे थे, जिन्होंने पैसे रखे थे, जिन्होंने इतनी बड़ी सोच की थी कि जैसे कि सिंध की आवाम जो है सोई हुई होगी और ये सब हो जाएगा, सिंध की आवाम बाशऊर है, सिंध का लीडर बिलावल भुट्टो बाशऊर है। ये इनका ख्वाब था, जो ख्वाब कभी पूरा होना नहीं है। और जैसे कि आपने बात की, अगर पहली बात तो मैंने आपको कहा कि ऐसा दम किसी में है नहीं कि सिंध की मर्ज़ी के ख़िलाफ़ हमारा पानी उठा के ले जाए, पर अगर ज़रूरत पड़ी तो इस हुकूमत को सिंध की खातिर, सिंध के पानी की खातिर लात मार के गिराने में हमको सिर्फ 24 घंटे लगे। इहे ॻाल्हियूं त असां क्लियरली करे चुका आहियूं। सदर ज़रदारी इन मौक़िफ़ खे रद्द करे चुको आहे। जॉइंट सेशन में जिथे तव्हांजी सेनेट ऐं नेशनल जेके सभ खां वॾा फ्लोर आहिनि इन पाकिस्तान असांजे मुल्क जा, हुते इन्हनि खे रद्द करे चुको आहे, त उन्हनि जे ठहण जो त जवाज़ ई न आहे। हा, बाक़ी वीचारी जेके वीचारी जमातूं आहिनि, जंहिं वटि को माण्हू को वोट न आहे, हो इहो कार्ड प्ले करण जी कोशिशि कनि पिया। अहिड़ा जाम कार्ड पहिरीं बि ॾेखारिया अथनि। इहो बि कार्ड भले इस्तेमालु करे वठनि, मिलणो आख़िर में हिननि खे कुझु बि न आहे। 0/0, निल बटा निल हिननि जो रिज़ल्ट हूंदो।